लेकिन अपना समाज में, अपना गांव घर में कोई कुछ इनका हासिल कर ले तो अपने आप के महान सोचे से हमरा पास कथी के कमी है, बहुते घमंड में आ जाए छे। कुछ 2 रुपया पैसा कमा लेलक तो ओकरा गर्मी बर्दाश्त नहीं होय छे। अपना समाज में एहन बहुते व्यक्ति है जे 2 रुपया कमा ले छे तो ओकरा घमंड भाई छे, ओकरा पास गर्मी चल आवे छे, उ केकरो ने वैल्यू करे छे। कि राम और लक्ष्मण के कथी के कमी रहे, राजा के बेटा रहे, वो राज परिवार से बिलोंग करे। जब रावण जिंदा रहे तो राम और लक्ष्मण ओकरा मारा के पूरे प्रयास करके, ओकरा बध करे के पूरे राजनीति अपनल के। रावण के बध करे के लागी राम और लक्ष्मण दुनिया के हन कोनो रास्ता नहीं छोड़ल के, और एक दिन वो सफल भ गेले। राम और लक्ष्मण के ज्ञान के कमी नहीं रहे, ओकरा पास शस्त्र के कमी नहीं रहे, ओकरा शिक्षा के कमी नहीं रहे। लेकिन जब रावण के मृत्यु भेले, जब रावण के वध कर दिलके, ते के बाद राम और लक्ष्मण रावण के शरण में गेले। राम और लक्ष्मण स्वयं भगवान के अवतार रहे, ओकरा पास कुछो के कमी नहीं रहे, न धन के कमी रहे, न ज्ञान के कमी रहे, और न बल के कमी रहे। कुछो के कमी नहीं भेला के बावजूद राम और लक्ष्मण रावण के वध कर दिलके। लेकिन वध कैला के बाद में राम और लक्ष्मण रावण के शरण में गेले। कैला गेले शरण में। रामायण अहाँ सब पूरे देखने होबे, बहुते बार देखने होबे, लेकिन वही से कोनो शिक्षा हासिल नहीं भेले हुए। अहाँ सबके वही देखला से आई तो कोनो शिक्षा नहीं अहाँ सब सीखली हुए। राम और लक्ष्मण के स्वयं नारायण के अवतार रहे, ओकरा पास कुछो के कमी नहीं रहे, फिर भी रावण के वध कैला के बाद में रावण के शरण में गेले राम और लक्ष्मण, ओकरा से शिक्षा लिए के लागे, ओकरा से ज्ञान प्राप्त करे के लागे। हम सब रावण के एगो पापी के रूप में ले छिए, एगो राक्षस के रूप में देखे छिए। लेकिन जब राम और लक्ष्मण रावण के वध कैलके, वध कैला के बाद पर ओकरा लाश ल जाके ओकरा पैर में जाके गिर पड़ले, और कल जोड़ के ओकरा से विनती कलके और कहलके कि हे लंकापति रावण, आई तू ई संसार छोड़ रहल छा, हम तोरा से अंतिम चरण में हम तोरा से कुछ ज्ञान सीख चाहे छी, तोरा से कुछ पाठ सीख चाहे छी। और तब रावण जवाब दिलके कि ठीक है, तो जब तो हमरा शरण में अला हा तो हम तोरा खाली हाथ नहीं जाए देबो। तब रावण राम और लक्ष्मण के शिक्षा दे छे। की शिक्षा दे छे? बस 3 गो चीज मात्रे कहलके। राम और लक्ष्मण के पहला शिक्षा ई दे छे कि शुभ काम में कहियो भी देरी नहीं करे के चाहे। जिंदगी में कहियो यदि शुभ काम जब आवे छे ना तो शुभ काम में देरी नहीं करे के चाहे, तुरंत आरंभ करे के चाहे। जिंदगी में कहियो भी अशुभ काम में यदि धोखों से फंस जाए तो एक जितने जल्दी हो सके ओके टाले के प्रयास करे के चाहे। अशुभ काम मतलब कहो दारू पी रहल छी, कोनो गलत संगत में फंस गेल छी, बिना काम के कहो घूमत चल गेल छी, एहि सब से जते जल्दी हो सके ओके टाले के प्रयास करू, ओहि से दूर रह के प्रयास में लागे के चाहिए। दोसर शिक्षा ई दिलके कि जिंदगी में कहियो भी धन दौलत पैसा के बल के शक्ति के घमंड नहीं करे के चाहे। यदि यहाँ पैसा और धन दौलत के घमंड करे छिए तो अहाँ एगो चीज मिस्टेक कर जाए छिए कि अपनों से बली, अपनों से बड़ा आदमी के, अपनों से बड़ा पराक्रमी के पहचाना में भूल कर जाए छिए, और वो के रिजल्ट आवे छे कि वो आदमी यहाँ के विनाश कर दे छे। जेना रावण इतने घमंड में आ गेले कि ओकरा थाहे न चलले कि हमरो से बड़ा राम और लक्ष्मण है। जिंदगी में कहियो भी धन दौलत पैसा के घमंड नहीं करे के चाहे। यदि एना अहाँ करे छिए तो अहाँ अपनों से बड़ा पैसा वाला के, धन वाला के, शक्ति वाला के पहचाने में भूल कर जबे, मिस्टेक कर लेबे, और रिजल्ट में ई अते कि अहाँ के उपरास्त कर दे, अहाँ के उध्वस्त कर दे। तीसरा और अंतिम शिक्षा ई दिलके कि अपना जीवन में यदि कोनो गोप्य बात है तो वो केकरो ल बाजा के नहीं चाहे। यदि यहाँ के जीवन में कोनो गोप्य बात है तो अपने तक रखे के चाहे, केकरो ल शेयर नहीं करे के चाहे। यदि यहाँ लाइफ में अहाँ कोनो सीक्रेट बात केकरो ल शेयर कर दे छिए तो उहे आदमी अहाँ के मिटाव के, अहाँ के खत्म करे के, अहाँ के ध्वस्त करे के कारण बन जाए छे। रावण के अपन भाई विभीषण रहे, ओकरा हर बात पता रहे, रावण केना के मरते, रावण के प्राण कोई है, हर चीज लंका के हर पर्सनल बात, हर सीक्रेट बात विभीषण के पता रहे। ओकरा हर कोई एहि लागी जानकारी दे कि उ ई सोच के जानकारी दे कि उ हमर भाई है, उ हमर अपन आदमी है, ई समझ के हर बात ओकरा ला शेयर कर दे। जीवन में यहन कोनो सीक्रेट बात है, नाता गोता रिश्तेदार केकरो ला नहीं बाजे के चाहे, कैलाकि रिश्ता नातेदार ई बदलते रहे छे। विभीषण रावण के अपन भाई रहे,
रावण के हर सीक्रेट बात, हर पर्सनल बात विभीषण के पता रहे। और जब यहन समय अले, विभीषण रावण से अलग भके राम के शरण में चल गए और रावण के हर उ पोल खोल दिलके, हर उ सीक्रेट बात राम ल शेयर कर दिलके, जे के कारण से राम रावण के मारे में सक्षम भेले, सफल भेले। रावण ई अंतिम और तीसरी सबसे महत्वपूर्ण शिक्षा राम के दिलके कि अपना जीवन में हम कोनो भी सीक्रेट बात, कोनो भी पर्सनल बात केकरो ले नहीं शेयर करे के चाही, केकरो ले नहीं बाजे के चाही। यदि लाइफ में अहाँ ई बात अप्लाई कर ले छी तो अहाँ लाइफ में कोई धोखा नहीं खबते के गारंटी है। यदि अहूँ सब अपना लाइफ में यदि ई 3 गो शिक्षा अप्लाई करे छिए, सीख ले छिए, तो अहाँ के लाइफ में कोई परास्त नहीं कर सकिए, कोई हरा नहीं सकिए। ई 3 गो शिक्षा स्वयं नारायण, श्री राम और लक्ष्मण हासिल करे के लागी रावण के शरण में गेले। दुनिया के सबसे खास ई 3टा शिक्षा है और जेकरा जीवन में ई 3टा शिक्षा नहीं है वो आदमी जिंदगी भर असफल रहे छे, लाइफ में कामयाबी नहीं पाव सके छे। हर चीज होइतो के कारण समय अयला पर फेल भ जाए छे। ते के कारण से हमरा सबके ई 3 गो शिक्षा एकदम इम्पोर्टेंट है लाइफ में सीखना है।